अगर आप लोग इन फ्यूचर किसी भी एयरलाइंस की सस्ती टिकट लेना चाहते हैं तो हमारे वेबसाइट त्रिमूर्तिtravel.com पर विजिट करें। ससुरा में बोला कैसे दिन हो, पहले से भइल जात बाड़ू का मशीन हो। बटाता ससुरा में गोरी कैसे दिन हो, पहले से भइल जात बाड़ू का मशीन हो। गोरी काटा कलाकारी भइल बा, कलाकारी भइल बा। सुना कमर मोरा छोड़ी से कटारी भइल बा, आ ढोढ़िए के देवरा पुजारी भइल बा, पोठिया से दहेई बरारी भइल बा, ढोढ़िए के देवरा पुजारी भइल बा। पुजारी भइल बा। खिलता फूल जस तोहर जवानी हो, लागता जड़ में डाला ताटे पानी हो। अरे बाप सुना ऐसन बा देवरा दीवाना नु हो, उठल लिए के बुझेला खाना नु हो। काम तोहर सब सरकारी भइल बा, सरकारी भइल बा। कमर मोर छोड़ी से कटारी भइल बा, आ ढोढ़िए के देवरा पुजारी भइल बा, पोठिया से दहेई बरारी भइल बा, ढोढ़िए के देवरा पुजारी भइल बा। भइल हो ससुरा में पवन लीला, पहले से हो गइल देह लाल कीला। ई का कहत अरे बीटू में अतना हो जोश बढ़ुए, ना हमके कुछ के अफसोस बढ़ुए। लगे सूर्या के मेहनत भी भारी भइल बा, और भारी भइल बा। सुना भइल बा।